और भैया लोग का हालचाल बा। उम्मीद करता नहीं सब बढ़िया हुई। अभी तो आप गाना सुन ही रहो हो। तो ले पवन भैया का एगो और गाना आ गया। काल रहे 15 तारीख और 15 तारीख के गाना आयल है जाड़ा वर्सेस गर्मी। बहुत ज़बरदस्त गाना रहे। हालांकि ये गाना सबके खातिर ना रहे, कुछ चुनिंदा लोगों खातिर रहे, कुछ खास लोग के टारगेट करके बनावल गया, लेकिन गाना ज़बरदस्त बा। हम सुननी उम्मीद हुई कि आप लोग सुन लो कब गाना के भी प्यार दे लो कब, तो यहाँ भी प्यार जरूरी बा। लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी। और 18 जनवरी के 10 बजे एगो और इनके गाना आवत बा सपना चौधरी के साथ। वह हरियाणा स्टार क्वीन कहे वाली सपना चौधरी के साथ गाना आवत बा लहंगा लहक जाई। ये गाना रिलीज हुई VYRL भोजपुरी यूट्यूब चैनल से 18 तारीख के सुबह 10 बजे। आप लोग एक गाना के खूब सारा प्यार देव और उम्मीद ये बा कि गाना 2023 का सुपर हिट हुई। धन्यवाद।